इतिहास में पहला बार ऐसन भइल बा जब अमेरिका के सड़क पर 70 लाख लोग 50 राज्य में अपने राष्ट्रपति के खिलाफ में उतर गइल बने। बिल्कुल रहुआ सही सुनतानी, फोटो देख ली, नो किंग लिख करके लोग प्रोटेस्ट करताने। 70 लाख से ज्यादा लोग अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप के खिलाफ आज अमेरिका के रोड पर उतर गइल बने। उनकर कहनाम ई बाटे कि जब से ई अमेरिका के राष्ट्रपति अब की पारी ट्रंप बनल बने, ई राजा नियन डिसीजन लेता है, कोई के सुनत नहीं खन। जबकि अमेरिका में राजा ना चली, तानाशाही ना चली। ई जब से राष्ट्रपति बनल बने तब से बेरोजगारी बढ़ल जाता, महंगाई बढ़ल जाता। साथ ही साथ जौना जौना देश के रिश्ता अमेरिका के साथ बढ़िया रहा ओकरो से ही खराब कैले जाता है। आ कोई के ई सुनतो नहीं खन, जौन बुझाता तौन कैले जाता है। स्पेशली अमेरिका में इतिहास में ऐसा पहला बार भइल बा जब 70 लाख लोग उतर गइल बाने रोड पर और अपने राष्ट्रपति के विरोध करता है। ये हमें अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप जौना के अपना पोस्टर पर हमेशा डालत रहे कि हम पीस प्रेसिडेंट हैं, हमारा नोबेल प्राइज मिले के चाहिए, पूरा दुनिया में हमरे चलते शांति बा। इहो कहले कि हम पूरा दुनिया में 2025 में 8 गो युद्ध रोकवैनी ना तो 10 लाख लोग मर गई रहते। लेकिन ऐसा स्थिति बनल बा कि आज अमेरिके में अशांति भइल बा। का इनका नोबेल प्राइज मिले के चाहिए? ई तो कहे ना कि भारत पाकिस्तान के बीच में भी यह युद्ध रुकवले बाड़े, लेकिन भारत पूरा तरीका से इनका बात के खारिज कर चुकल बा। वो बात से ही हमेशा नाराज रहल बाड़े और भारत पर भी टैरिफ पर टैरिफ लगावत रहले। रउआ ये चीज के लेके का सोचतानी जरूर बताइब। अब भोजपुरी में अगर ये तरह के न्यूज आसान भाषा में या कम समय में समझल चाहतनी तो ये चैनल के जरूर सब्सक्राइब कर ले।